जोहार संगी साथी भाई बहन और उनके फिर एक बार हमरा के झारखंडी जोहार और और के फिर एक बार स्वागत है और अपन यूट्यूब चैनल पंचकरोनिया ज्ञान में। बेसी किछु तो नहीं कहब, हमरे आज दूसरा कहानी लेखन आई पोठी रानी। एक अलग पहले कहानी ले रही करला रानी, तो देरी न करते हुए हमरे कहानी के आनंद लेती तो शुरू कर चला। आज की कहानी के पोठी रानी। पोठी रानी बेजाइन दिन एक पुरना कथा है कि एक नगर में एक राजा रहत रहे। कहानी सुनाती ध्यान से सुनबा बहुत मजा आई। का रहे बेजाइन दिन एक पुरना कथा है कि एक नगर में एक राजा रहत रहे, उनकर 7 रानी रहे। कट रानी रहे? 7 रानी रहे। 7 रानी संग राजा बेजाइन दिन तक संगे रहे, रहे कोनो एक छुआ पुता नहीं रहे। माने राजा तो 7 रानी संग रहे लेकिन बेजाइन दिन तक एक संगे रहे कोनो छुआ पुता नहीं रहे। छुआ पुता नहीं होए के चलते राजा मने मने बेजाइन चिंतित रहत रहे। जखन छुआ पुता नहीं रहे तो राजा बहुत मने मने चिंतित रहत रहे। छुआ पुता होए के राजा सब रकम के उपाय कर चुक रहे। और छुआ पुता होए के राजा सब रकम के उपाय कर चुक रहे। छुआ पुता के अभाव महान राजा मन गुमाने रहे लगल। और छुआ पुता जखन नहीं रहलक नइखे से एखने राजा का हलक मने मने गुमसुम रहे लगलक, मन गुमाने रहे लगलक। एक दिन के दिने कंदले एक साधु महात्मा से राजा के दरबार महान पहुँची गलक। का हलक एक दिन के दिने एक साधु महात्मा जे रहे वो राजा के दरबार में पहुँची गलक। राजा के दरबार में आ जाए दरबार में साधु महात्मा के पहुँचल कर खबर राजा तहाँ पहुँचा दे दे। साधु महात्मा आलन तो ओकर खबरटा राजा तहाँ पहुँचा देल गलक कि साधु महात्मा एक आए। राजा के आदेश पाए कन साधु महात्मा राजा ठन पहुँची गलक। का हलक राजा के आदेश पाए कन साधु महात्मा राजा ठन पहुँची गलक। साधु महात्मा के राजा आदर सत्कार पासे बैसालक। साधु महात्मा के राजा का कर आदर सत्कार के साथे पासे बैसालक। राजा पास बैसल बादे साधु महात्मा राजा के हेंट ऊपर देख उठालक और देख ना पालक। साधु महात्मा के का करलक बैठालक तो साधु महात्मा तो अपने राजा के हेंट ऊपर मतलब ऊपर लग हेंट हेंट के ऊपर देख ना भालक देख उठालक। राजा के पूछे के पहले साधु राजा के हाथ धरलक और हाथ देख के कहलक। हाथ धरलक और हाथ देख के का कहलक राजा तोर अंश से तो एक छुआ है लिखल आहे। माने राजा तोर अंश से एक छुआ है लक्षण देखायला लिखल आहे। मन तुक सेटाकते हैं तोहरे के एक काम करे है। के कहलक साधु महात्मा कहलक तोहरे के अंश से तो एक छुआ है एक लक्षण देखायला लेकिन तोहरे के एक काम करे होई। साधु महात्मा के कथा सुन के राजा भीतर लग बेजान रिझे हो गलक। कहलक साधु महात्मा के कथा सुन के राजा भीतर बहुत रिझे हो गलक। तकर बादे राजाए साधु के पूछलक। तकर बादे राजाए साधु के पूछलक का काम करे होई चाणे चूड़े कहो। राजा का पूछे तो का काम करे होई लगे चाणे चूड़े कहो। राजा के आदेश पाए कहूँ साधु महात्मा कहलक नगर के पश्चिम दिशा में कहाँ नगर के पश्चिम दिशा में एक बड़े बांध बनवाओ। राजा के कहते साधु कि नगर के पश्चिम दिशा में एक का करो बांध बनवाओ बांध बनवाओ जहाँ सब रकम के जीव जंतु पानी पिए पारब और नहा धोआ करे हैं चारधार घाट बनाए दो। और जहाँ का हो सब तहाँ के जीव जंतु आवेन सब जगह के जीव जंतु हिंदू आवेन और पानी पिए पारबे और वहाँ चारधार घाट बनाए दो तहाँ नहा धोआ करे पारबे। इतना कोई कह कोई कि साधु महात्मा राजा ठिन लग विदाई हो गलक। इतना कहलक और साधु महात्मा कहलक राजा ठिन लग विदाई लेलक। घूरी दिन राजा अपन नगर में ढोल पिटवा दिलक। घूरी दिन का कहलक राजा अपन नगर में ढोल पिटवा दिलक कि नगर के पश्चिम जगहटा महान एक बड़े बांध बनाल जाए। का करल जाए एक बड़े बहुत बड़े बांध बनाल जाए से तहाँ नगर के सब घर के कुछ लोग के बांध बनाए तहाँ जाए है। का करे है नगर के सब घर के एक लोग के बांध बनाए तहाँ जाए है। राजा के आदेश कर अनुपालन करे थे सब लोग राजी हो गए। राजा के आदेश कर अनुपालन करे थे का सब लोग राजी हो गए और काम महान लाग गए। देखते देखते एक महीना भीतरे बेजाइन बड़े बांध बन गए। और देखते देखते कहलक एक महीना बड़े बेजाइन बड़े बांध बन गए। बांध महान पानी भर गलक और बांध महान पानियों भर गलक। बांध कर चारधार नहाय धोए नहा धोआ होते हैं घाट बना दिल गलक। और जैसन कहल रहे साधु महात्मा के रसने चारधार नहाय धोए खातिर घाट बना दिल गलक। नवा बनल बांध के शुभ दिन देखाए आए के राजा पूजा करलन। और नवा बनल बांध के का करलन। शुभ दिन देखा के राजा पूजा करले और ताकर घुरी दिन ले सबके तेहें छोड़ दिल गए। राजा एक दिन शुभ दिन देख के बांध कर पूजा करलेन और बाद बाकी दूसरा दिन ले नगर के लोग कर खातिर छोड़ दिल गए। काम उदम कर के थकल लोग से बांध महान रोजे नहा धोआ करे लागल और काम उदम करके आते हैं लोग और सही बांध में नहा धोआ करे लागलन शुरू कर दिलन। नहा धोआ करल बादे राजा के गुणगान करे लागलन और नहा धोआ करल बादे लोग का करन राजा के गुणगान करे शुरू कर दिलन। घर आए समय राजा से बांध महान हाथ गोड़ धोआ हतक का हतक घर आए समय मैंने राजा का करतक राजा और सही बांध में गोड़ हाथ धोआ हतक। राजा जखन गोड़ हाथ धोआते हैं बांध नापतक से समय एकटा पोठी माछेर आय के राजा गोड़ धारे धारे হয় बोलतक का करतक। राजा जखन गोड़ धोए खातिर बांध नापतक सेखन एकटा पोठी माछेर का करतक राजा के गोड़ धारे धारे হয় बोलतक। पोठी माछेर के रंगटा एकदमे लाल रहे, पोठी माछेर के रंगटा कैसन रहे एकदमे लाल रहे। ई चीज ला विशेष ध्यान देबा, ई चीज ला क्वेश्चन में आएला। हमरो क्वेश्चन बनाबे तो सेखने ऐसने टाइप के क्वेश्चन बनाबे। आगे कहते पोठी माछेर के देख के राजा बेजाइन रिझे रहे लागल। आ पोठी माछेर के देख के राजा का हलक बेजाइन रिझे रहे लागल। जौन दिन राजा के गड़े रोज दिन राजा के गड़े मोल चाट के खाल महान पोठी माछेर धीरे धीरे बड़े होए लागल। आ रोज दिन राजा के गड़े मोल चाट चाट के खाल पोठी माछेर धीरे धीरे बड़े होए लागल। पोठी माछेर बड़े होए लागल। राजा बांध भितरे से पोठी माछेर संगे रोज दिन समय बितातक और पोठी माछेर संगे का करतो राजा रोजई माछेर पोठी माछेर संगे रोज दिन समय बितातक और आम साल बादे घर आय घुरतक। पोठी माछेर संगे रोजई समय बितातक और जखन आनसातक सेखन का करतक घर आय बोलतक आय घुरतक। एहे रकम पोठी माछेर और राजा कर समय एक बेला बीते लागल और रोजे कर एक बेला पोठी माछेर और राजा कर संगे मन संगे बिताए लागलन। 8 महीना बीतल बादे पोठी माछेर बेजाइन बड़े हो गलक और 8 महीना जैसे ही हलक पोठी माछेर का हलक बेजाइन बड़े हो गलक। 10 महीना बीतल बादे राजा से बांध महान खूबे अनुते नींद भांग गलक। 10 महीना बीतलक सेखन राजा के एक दिन का हलक नींदे नहीं आए राजा के अनुते नींद भांग गलक। राजा के आँखे नींद नहीं आए लागलक। जखन नींद भांग गलक सेखन राजा के आँखे नींद नहीं आए लागलक। जैसे ही राजा बांध पीड़े पहुँचल तो देखे पालक। जैसे ही राजा बांध पीड़े पहुँचल बकाए गलक अब उन्हें बांध बटे ध्यान जाए लागलक। सेखन बांध गलक राजा बांध गलक तो जैसे ही राजा बांध पीड़े पहुँचल तो देखे पालक कि एक सुंदर बालक छुआ बांध पीड़े एक सुंदर बालक छुआ बांध पीड़े लुगा महान लटपटाला है। का कर रहा है लुगा महान लटपटाला है। राजा पास जाके बालक छुआ के देखलक और राजा का करलक पास जाके बालक छुआ के देखलक। छुआ के देख के राजा कर साधु महात्मा कर कथा याद आ गलक। राजा छुआ के जैसे ही देखे तैसे साधु महात्मा कर बात याद आ गलक और छुआ के कोरा कर घर ले जालक। का करलक राजा जैसे ही छुआ के देखलक साधु महात्मा के बात याद आ गलक कि एक छुआ तो तोर उनसे लिखल है लक्षण है उसने तो वो बात तो याद करूँ। फिर का करलक छुआ राजा के कोरा लेलक और घर ले गलक। घर पहुँचल बादे छुआ के पावल कथाटा देवान मंत्री और रानी सबके कोई सुनाए दिलक। का करलक छुआ पाल कथाटा रानी के देवान के मंत्री के सबके सुनाए दिलक। के सुनालक राजा सुनाए दिलक। राजा रानी बेजाइन रिझे रहे लगलन। राजा रानी का हलन बेजाइन रिझे रहे लगलन। राजा घरे से छुआ के बढ़ाए लगलक और राजा घरे से धीरे धीरे छुआ के बढ़ाए लगलक। देखते देखते से छुआ धीरे धीरे बड़े होए लागलक और देखते देखते छुआ का हलक धीरे धीरे बड़े होए लागलक। जखन छुआ 8-10 बछर के हो गलक जखन छुआ 8-10 बछर के हो गलक और राजा बेसी समय ओकरे संगे बिताए लागलक। राजा का करलक बेसी समयटा छुआ संगे बिताए लागलक। रानी गेला के ऊपर तनिक कम ध्यान दे लागलक। तखन सब रानी मिल के छुआ के मारे के योजना बनालक। का हलक राजा दिने छुआ राजा के छुआ एखन दिने दिने बड़े होए लागलक। सेखने राजा बेसी समय छुआ संगे बिताए लागलक। আর ରାନୀଗିଲା ସଙ୍ଗେ ତନି କମ୍ ସମୟ ବିତାଏ ଲାଗଲା, କମ୍ ଧ୍ୟାନ ଦିଏ ଲାଗଲା। ସେଖନ୍ ରାନୀଗିଲା ସବୁ ମିଲକେ ଗୋଟେ ଯୋଜନା ବନାଲେନ୍। କେ କାଁ କରିକି ଯୋଜନା? ଛୁଆଟାକେ ମାରେ ଯୋଜନା ବନାଲେନ୍। ଆର୍ ଉଷନା ଘରେ ଯାଇକେ ରୁଇସ୍ ଗଲେନ୍। ଆର୍ ଉଷନା ଘରେ ଯାଇକେ କାଁ କଲେ? ରୁଇସ୍ ଗଲେନ୍। ରୁସଲ୍ ବାଦେ ରାନୀ ଗିଲାକେ ରୋଷନା ଘର ଖବର, ରୋଷନାକର ଖବର ଶୁଣି ଖବର ରାଜା ତାହା ପହଞ୍ଚାଲ ଗଲ। ଆର୍ ରାଜାକେ କହଲ ଗଲ କି ରାନୀ ରୁଇସେ, ଇ ଖବରଟା ପହଞ୍ଚାଲ ଗଲ ରାଜା ତାହା। ତখন ରାନୀ ଗିଲା ରାଜାକେ କହନ। ତখন କାଁ ହେଲା? ରାଜା ଆଲ ରୋଷନା ଘର, ପୁଛଲ କି କାହେ ଏସନ୍ ରୁଇସା? ତখন ରାନୀ ଗିଲା କହଲେ, ଇ ଛୁଆଟା ଯେଟା ତହରେକର ପାସେ ଆହେ, ସେ ଛୁଆଟା ପାୱଲ ଛୁଆ ହେକେ। ଯେନ୍ ଛୁଆଟା ତହରେ ପାସେ ଆହେ, ସେ ଛୁଆଟା କାହା ହେକେ? ପାୱଲ ଛୁଆ ହେକେ। ହଏପାରେ ଏ ଛୁଆଟା କନ୍ ନିଜ ହଏପାରେ ଏ ଛୁଆଟା কোনো ନିଚ ଜାତିକର ହେଇପାରେ। ହେଇପାରେ ଏ ଛୁଆଟା কোনো ନିଚ ଜାତିକର ହେଇପାରେ, କାହେକି ଇ ଛୁଆଟାକର ଲକ୍ଷଣ ରାଜା ଘରେ ଛୁଆ ରକମ ତନିକ ନି ବୁଝାଇଲା। ରାନୀ ଗଲା କାକା ହଏପାରେ ଏ ଛୁଆଟା কোনো ନିଚ ଜାତିକର ଛୁଆ ହେକେ, ଆର୍ ଇ ଲକ୍ଷଣ, ଇ ଛୁଆଟାକର ଲକ୍ଷଣଟା ଏକ ରକମ ଏକର ଅଛି, ରାଜା ଘରେ ଛୁଆ ରକମ ନି ବୁଝାଇଲା। ସେ ଇ ଛୁଆଟାକେ ମାରୱାଇ ଦେବା। କେ କହଲ? ରାନୀ ଗଲା କହଲେ, ଆର୍ ହାମରେ କେ ଅକର କାର୍ଯାକ ଦରକାର ହେ। ଯଦି ତୋହରେ ହାମରେ କଥା ନି ମାନବା ବୋଲେ ହାମରେ ନାହିଁ ମାରେ ତକ୍ ରୋଷନା ଘରେ ରହବି। କା କହଲେନ୍? ରାନୀ ଗଲେ ଜିଦ୍ କରିଦେଲେନ୍, ତୋହରେ ଜବ ତକ୍ ତୋର ଛୁଆକେ ନାଇଁ ମାରବା ଆର୍ ମାରିକେ ହାମରେ କେ କାର୍ଯା ଇନକେ ନାଇଁ ଦେବା, ତବ ତକ୍ ହାମରେ କା କରବ? ରୋଷନା ଘରେ ରହବି। ସାତ ରାନୀକେ के रकम ढीढा कथा सुन के राजा अपन दरबार महान एकटा गोपनीय बैठक मंत्री, देवान आर सहयोगी संग करना। अब छुआ के मारे कथा आ गलक, तो राजा का करलक? एकटा गोपनीय बैठक बैठालक, जेटा में मंत्री, देवान आर सहयोगी रहन। मंत्री, देवान और सहयोगी के सलाह देल बादे छुआ के मारे के योजना बनालन। मंत्री, देवान और सहयोगी के सलाह देल बादे का करलन? छुआ के मारे के योजना बनालन। छुआ के मारे ते हैं चारिटा सिपाही के जिम्मा दिल गलक। और छुआ के मारे ते का करल गलक? चारिटा सिपाही के जिम्मा दिल गलक। चारि सिपाही छुआ के कहलन, ए बाबू, राजघरना के एकटा नियम बन महान शिकार खेले के। राजघरना के एकटा नियम का है के बन महान शिकार खेले के। तको ई रकम के शिकार खेले के हैं बन जाए है। चारों सिपाही का कहतन छुआ के कि राजघराना के एकटा नियम है के जौनटा मने बने जाके शिकार खेले कहेला, तको ई रकम के शिकार खेले जाए कही। बन महान शिकार जाए कथा सुन के छुआ राजी हो गलो। आ बन महान शिकार खेले जाए कथा सुन के छुआ का बहुत रिझे हो गलो, राजी हो गलो। चार सिपाही मिल कहन से छुआ के शिकार खेलते हैं बन ले जाना। और चार सिपाही का करलन? छुआ के शिकार खेलते हैं का करलन? बन ले जालन। अखंड बन भितरे से छुआ के पहुँचालन। अखंड बन भितरे एक जगह महान गाछ के छाईरे बैस गलन। अखंड बन भीतर पहुँचा गलन सब चारिटा सिपाही या छुआ। और अखंड बन भीतर पहुँचल बादे एकटा गाछ के हेटे छाईरे बैस गलन और मारे के योजना बनालन, कैसे मारब से योजना बनालन। मान लेलन। का करलन? अब ई कथाटा सुन के are तीन सिपाही जे रहन, सुनत रहन, ओकरो मान लेलन। सिपाही गिला संगे एकटा कुकुर पेछु पेछु बन भीतर जाए रहे। और सिपाही गिला संगे का करे? एकटा कुकुर बन भीतरे ओमन के पेछु पेछु जाए रहे। से कुकुर के मारलन और कागजाटा के बाहर और पातर महान दे कहन टिप दिलन। एकटा कुकुर का करे, ओमन संगे भीतरे जाए रहे, बन भीतर जाए रहे संगे संगे, तो कुकुरटा के मारलन और ओकर कागजाट निकला के एकटा पातर महान टिप दिलन। से छुआ के बन भीतरे छोड़ रखलन, टिप दिलन और का करलन? और छुआटा के बन भीतरे छोड़ दिलन, छोड़ रखलन। और चार सिपाही कुकुरे कर्जा ले कहन घर चल आलन। चारों सिपाही कुकुरे कर्जा लेकर का करलन? घर चल आलन। घर पहुँचल बाद राजा के कर्जा धरा दिलन। और घर जैसे ही पहुँचलन, राजा के कर्जा धरा दिलन। से कर्जा के रोसना घर ले जाए के रानी सबके दे दिलक। और राजा का करलक? से कर्जा के लेकर रोसना घर जाए के रानी के लाके धरा दिलक, रानी के लाके दे दिलक। कर्जा देख के सब रानी रोसना घर के छोड़ दिलें आर राजमहल महन चला बुला करे लागलें। आर कर्जा के देख के का हलक रानी गला सब रोसना घर के छोड़ दिलें, राजमहल में बाहर चला बुला करे शुरू कर दिलें। छुआ जीवत है से गुपुत कथाटा केउ नहीं जाने। और छुआ गुपुत है जीवत है से कथाटा केउ नहीं जाने। होंदे से छुआ टा बन भितरे हिंदे होंदे डाम डुमाए लागल। और छुआटा का हलक होंदे बन भीतर डाम डुमाए लागल। धीरे धीरे साँझ होए लागल। अब धीरे धीरे साँझ होए लागल। बन भितरे अपन जान बचाए के एक गाछ के ऊपर उठल। छुआटा का करलक बन भितरे अपन जान बचाए के एक गाछ के ऊपर उठल। गाछ ऊपर ले उ चारधार अपन नजर घुरालक। का करलक गाछ ऊपर ले अपन चारधार नजर घुरालक। नजर घुराल महान एक बाटे धुआं उठल देखे पालक। और नजर घुराल में का करलक एक बाटे धुआं उठल देखे पालक। गाछ लेक नाइप के धुआं बाटे सजालक। गाछ लेक नाइप के का करलक धुआं बाटे सजालक। थोड़े क्षण बादे से छुआ धुआं उठल पास पहुँची गलक। कहाँ पहुँचलक धुआं उठल, जहाँ धुआं उठल से पास पहुँची गलक। से जायगा महान एक सुंदर छुछा घर रहे। से जायगा मन एक सुंदर सिर्फ छुछा घर रहे, एक घर रहे। से घर महान केवल एकटा बेटी छुआ रहत रहे। का करत रहे से घर महान एकटा केवल एकेटा बेटी छुआ रहत रहे। घर पास पहुँचल बादे बेटी छुआटाई छुआ के अपन पास डाइक के बैठालक। घर पास जैसे छुआ पहुँचलक तो बेटी छुआटाई देखलक और डाइक के अपन पास बैठालक छुआ के और कहे लागलक, मैं इतना दिन तके तोरे इंतजार माने रहूँ, मैं इतना दिन तोरे इंतजार माने रहूँ, तो मोर बेटा है किस। का कहलक बेटी छुआटा कहते तो मोर बेटा है किस। इतना दिन कर बादे आज तके देख पाया हूँ, आ इतना दिन के बादे तके का करो आज देख पाया हूँ। बेटी छुआ कर विस्मय भरल कथा सुन के छुआ अचंभित हो गलक। और बेटी छुआ के विस्मय भरल कथा सुन के का हलक बेटी छुआ अचंभित हो गलक। तखन बेटी छुआटा ओकर जन्म के सब कथा कोई सुनाए दिलक। तखन बेटी छुआटा का करलक ओकर जन्म के सब कथा कोई के सुनाए दिलक। अपन जन्म कर रहस्य कर कथा सुन के छुआटा अपन माय के लंबिथान होके गड़ लागल। और इनकर बाद भितरे घरटे ढुक माय बेटा रहे लगलन। आ इनकर बाद बन भितरे घरटे दियो माय बेटा रहे लगलन। हिंद राजा कर राज महान रोज दिन असगुन होए के लागल। आ हिंद राजा कर राज महान का हलक रोज दिन असगुन होए लागल। रोज दिन राजा खराब खराब सपन देखे लागल। आ रोज दिन का हलक राजा खराब खराब सपन देखे लागल। असगुन के मेटाते हैं एक दिन राज्यसभा महान बैठक रखलन। का रखलन बैठक रखलन। बैठक महान बेजाइन किस्म के सलाह बेजाइन लोग दिलन। मंतुक एहे माझे सभासद लोग एकटा कथा आलक कि राजा बेजाइन दिन लेक शिकार खेलते हैं बन नी जाया है। से तेहे टांगल तलवार आ बोलम गिलाव अपने रेंगेला। राजा शिकार खेलते हैं बन जाई हले सब किछु ठीक हो जाई। का कहलन राजा शिकार खेलते हैं बन जाई हले सब किछु ठीक हो जाई। सभासद बाटे लेक आवल कथाटा सब लोग मान लेलें। Are अवैया पूर्णिमा दिन कौन दिन अवैया पूर्णिमा दिन राजा कर शिकार खेलते हैं करल गलक। कौन दिन राखल गलक अवैया पूर्णिमा दिन राजा कर शिकार खेलते हैं राखल गलक। राजा नगर महान शिकार खेले जाए कथाटा ढल देके जानती दे दिलक। नगर के सब लोग राजा संग शिकार खेलते हैं घर ले बाहर आने। और राजा संगे शिकार खेलते हैं सुन के घर ले सब लोग बाहर आलन। राजा के संगे संगे सिपाही आ नगर के लोग चलने। गगही बाजना बजाए के सब लोग के नगर लग विदाई करल गलक। आ गगही बाजना बजाए के का करल गलक नगर लग सब लोग के विदाई करल गलक। राजा संग सब लोग शिकार खेलते हैं वन पहुँची गए। और राजा संग शिकार खेलते हैं सब लोग का करलन वन पहुँची गए। वन महान शिकार करते हैं गाँव के लोग एक बाटे और राजा एक बाटे हो गलक। वन महान शिकार करते हैं गाँव के लोग एक बाटे और राजा का हलक राजा एक बाटे हो गलक। गाँव के लोग वन महान बने जीव जंतु के झुंडे बने जीव जंतु के का करलन झुंड ले बाहर आते हैं झाड़े लागलन। अब झुंड ले बाहर आते हैं गाँव के लोग गेले झाड़े लागले, हिंदे हिंदे खोजे लागले। झाड़ते झाड़ते बेजायन दूर पहुँची गए। हलो एक शिकार नहीं भेटाले। अब झाड़ते झाड़ते बेजायन दूर पहुँचल, हलो एक शिकार नहीं भेटाले। सब लोग के आगू बढ़ते झाड़े के आदेश करले। राजा का करलक, सब लोग के आगू आगू बढ़े झाड़े के हैं खोजे के हैं आदेश करलक। किछु दूर गेल बादे एकटा मस्त बारहा झुंड लग बहरालक, राजा के आगू आगू परालक। एक बारहा कहलक झुंड लग बहरालक और राजा के आगू आगू परालक। अपन आगुए बारहा के पराल देख के राजा बारहा के पीछा करलक और अपन आगुए बारहा के पराल देख के राजा का करलक, बारहा के पीछा करलक। बारहा के पीछा करते करते राजा अखंड वन भीतर पहुँची गेलक। राजा बारहा के पीछा करते करते का करलक, वन के अखंड वन भीतर पहुँची गेलक। राजा बाघार घोड़ा महान चाप के बारहा के कुदात रहे। एहें कारणे ओकर पिछुए केहू पहुँची नहीं पारना। और राजा जन घोड़ा में बैठ रहे ओटा एकदम बाघार घोड़ा रहे, बहुत तेज घोड़ा रहे। जन टन पहुँची के वो बारहा के कुदात रहे। से खातिर गाँव के लोग are आरो गला राजा के पिछुए केहू नहीं आए पारल। अखंड भीतर महान राजा बारहा के हेजालक और अखंड वन भीतर महान राजा का करलक, बारहा के हेजालक। वन भीतरे बारहा के हेजाल बादे राजा ठाड़ हो गलक। वन भीतरे राजा का करलक, बारहा के हेजा गलक, अब तो ठाड़ हो गलक। ओकर पीछे केहू लोग नहीं आ देखर पीछे केहू लोग नहीं। राजा एकला ही सोचे लागलक। साँझ हो चुक रहे, बेरा डूबे महान बेसी देरी नहीं रहे। राजा सोचलक ये अखंड वन महान कहूँ आश्रय मिली हले कोनो रकम भावे समय बिताए सहज हो जाए। ये अखंड वन भीतर महान कोनो आश्रय मिली हले का होई, कोनो रकम समय बिताए महान सहज हो जाए। एहें सोच के एक गाछ के ऊपर उठ के चारिधार हुलकलक। का करलक, एहें सोच के एक गाछ ऊपर उठलक और चारिधार हुलकलक। एक धार बाटे एक जगह महान धुंगा उठे देखे पालक। एक धार मने एक जगह महान का हलक धुंगा उठत से देखे पालक। राजा धाए ले गाछ ऊपर ले नाभलक और घोड़ा महान चाप के धुंगा बाटे चललक। गाछ ऊपर लग राजा कहा धाए ले नाभलक और जहाँ धुंगा उठत रहे वहाँ बाटे चललक। थोड़े खिने के बाद राजा धुंगा उठल जगह पहुँची गलक और थोड़े खिने के बाद राजा का करलक, धुंगा उठल जगह पहुँची गलक। धुंगा उठल जगह महान एक सुंदर घर देखे पालक। वन भीतरे घर देख के राजा के मनोबल बढ़ गलक। घर तक पास जाके घोड़ा के ठाड़ करलक और घोड़ा लेक नाइप के घर के दूरा पास पहुँची गलक। कहाँ पहुँचलक, घर के दूरा पास पहुँची गलक। दूरा के पास पहुँची के राजा सढ़ा करलक। दूरा पास पहुँची के राजा सढ़ा करलक, केहू आहा न हो। राजा कर इस सवाल का जवाब केहू नहीं दिलन। राजा के जखन पूछलक केहू आहा न हो, तखन इस सवाल के जवाब केहू नहीं दिलन। राजा दिन भर हिंदे हुंदे कुदल महान थक जाए रहे। से तहें राजा सोचलक जेटाई होई घर भीतर सामाना चाहिए, जेटाई होई घर भीतर का करना चाहिए, सामाना चाहिए, सामाना चाहिए। ऐसा सोच के राजा घर भीतर संभालक। ऐसा सोच के का करलो, राजा घर भीतर संभालक। घर समात के राजा देखेला कि एक टेबुल ऊपर लोटी महान पानी भरल आ घर भीतर जैसे सामान राजा का देखे पाइला, एक टेबुल ऊपर घटी महान एक पानी भरल है। राजा प्यासे रहबे करे, धाए लग पानी भरल लोटी के धरलक और हाथ भर धरलक। राजा तो प्यासे रहबे करे, धाए लग भरल पानी धरलक और हाथ गोड़ धरलक और पीलक। गोड़ हाथ धोल बादे राजा जखन लोटीटा राखे संभालक तखन देखे पाइला कि टेबुल ऊपरे राजशाही नाश्ता राखल है। जखन घटी राखे ते समायला तखन का करल देखेला कि टेबुल ऊपरे राजशाही नाश्ता राखल है। राजा दिन भर उपास रहे से चलते बेजाइन भूखे हरे। राजा दिन भर उपासे रहे से चलते का हरे बेजाइन भूखे रहे। राजा सोचलक जाए हो पहिल नाश्ताटा करल जाओ, जेटाई हो पहिल नाश्ताटा करल जाओ। नाश्ता करल बादे राजा कर मन चिहुर हो गलक आ घर के भीतर संभालक। घर के भीतरे कोनो रकम के जनमानवा संगे नहीं भेटलक और घर के भीतरे कोनो रकम के जनमानवा संगे भेंट नहीं होलक। थोड़े खनिक बादे राजा के नींद लागे लागल और थोड़े खनिक बादे का होलक, राजा के नींद लागे लागलक। निदाएक तेहें से घर महन एकटा कठरी देखे पालक जहाँ खाएक पिएक आर निदाएक व्यवस्था करल रहे। का करल रहे? खाएक पिएक आर निदाएक व्यवस्था करल रहे। राजा से कोठरी महन सामानलक खाना पीना आर निदाएक देख के राजा मने मने सोचे लागलक, जरूर इटा कोनो बेस धर्मात्मा लोग के बास स्थान हिके। एतना सोच के राजा कोठरी महन राखल खाना के पेट भर खालक आर डिसाल बिछना महन आराम करे लागलक। आर डिसाल बिछना महन का करलक? आराम करे लागलक। एतना होल बादो राजा सचेत होय गेलक आर एकटा हाथ तलवार महने देखनि ढनगलक। का करलक? एकटा हाथ तलवार महने देखन ढनगलक। थोड़े खिनिक बादे राजा भर्ती पूर्ति निदाय गेलक। आर थोड़े खिनिक बादे का होलक? राजा भर्ती पूर्ति निदाय गेलक। घुरे दिन हत बिहाने राजा उठलक। उठ के राजा घर लग बहराम कहते रहे तखन उकर नजर टेबुल के ऊपरे गेलक। जखन बिहाने राजा घर लग बहराम कहते रहे सेखनी का होलक? टेबुल ऊपरे उकर नजर गेलक जहाँ एक लोटी महन दातुन पानी राखल रहे। जहाँ एक लोटी माने दातुन पानी राखल रहे। राजा दातुन पानी लेके बहरालक और दातुन करलक। मुँह हाथ धोल बादे लोटी राखिक थे राजा जैसे ही घर भीतर समालक तैसे ही देखे पाइला कि एक टेबुल ऊपरे राजशाही नाश्ता सुंदर थारा महन राखल है। का करल है? राजशाही नाश्ता सुंदर थारा माने राखल है। नाश्ता देख के राजा के खाए के मन करलक। राजा टेबुल पास जाके बाटल नाश्ता के खालक। नाश्ता करल बादे राजा अपन घर आए जैसे वो घर लेक बाहर गोड़ राखे ठीक वही समय घर भीतर लेक एकटा आवाज बहरालक। का होलक? एकटा आवाज बहरालक, राजा तोहरे तो ऐसे ही चल जावाला, कम से कम तोहरे बेटा संग होलो तो भेंट कर लेवा। का होला? घर भीतर एकटा आवाज बहराला, कहेला राजा तोहरे तो ऐसे ही चल जावाला, कम से कम घर भीतर ले कम से कम तोहरे बेटा संग होलो तो भेंट कर लेवा। घर ले डकाल आवाज सुन के राजा घर भीतर बाटे हुलकलक। घर लग आवाज बहराल बादे का करलक? राजा घर भीतर बाटे हुलकलक। घर के भीतर एक सुंदर बेटी के देखे पालक। आ घर के भीतर का हलक? एक सुंदर बेटी के देखे पालक। बेटी राजा के पासे आए के गोड़ छुई के गोड़ लागलक। तकर बाद राजा पूछलक, तोह के है किस बने हियाँ केकर संग रहिसला? राजा का पूछते? तो के है किस आ तो बने हियाँ केकर संग रहिसला? रानी अपन बीतल घटना के पूरा ब्यौरा कोई सुना दिलक। रानी का करलक? अपन बीतल घटना के पूरा ब्यौरा कोई सुना दिलक। तकर बादे अपन बेटा के डकालक। तकर बादे का करलक? अपन बेटा के डकालक। मायक डकाल छुआ हड़ास लग घर लग बहरालक। मायक डकाल छुआ माय जखन डकालक संग छुआ का हड़ास लग घर लग बहरालक। छुआ के देखते के राजा चिन्ह लक। छुआ के देखते के राजा चिन्हलक। छुआ और राजा घर छुआ और राजा घर भीतरे आंकड़ा आंकड़ी होय गेलन। छुआ और राजा का हलक? घर भीतरे आंकड़ा आंकड़ी हो गेलन। बहुत दिन बादे अपन बेटा के देख पाए रहे, नहीं सोच रहे कि ओकर बेटा जिंदा है। से खातिर छुआ के द्वारा जाने पालक जे ई बेटी छुआटा मोर जीवन एक असल रानी हिके। आ छुआ के द्वारा जाने पालक जे ई बेटी छुआटा के है के मोर जीवन के असल रानी हिके। राजा ओके जवान दिलक जे आज लेक तोके पोठी रानी नाम ले जानबे। आ राजा ओके का करलक? जवान दिलक कि आज लेक तोके पोठी रानी के नाम ले जानबे। और शुभ दिन देख के दुयो जन के बाज बजनाए राजमहल ले जमू। आ का कहलक? शुभ दिन देख के दुयो लोग के का करबू? बाज बजनाए राजमहल ले जमू। इतना कोई के राजा अपन नगर महान आए गलक। आ इतना कोई के राजा अपन नगर महान आए गलक। शुभ दिन शुभ नक्षत्र और शुभ समय, शुभ दिन शुभ नक्षत्र और शुभ समय के पारिक कर के पोठी रानी और ओकर छुआटा के घर आनले। घर ले आनले। राजा घरे पोठी रानी के आदर सत्कार राजशाही ठाक महान करल गेलक। राजशाही ठाट माने करल गेलक। राजा के आदेश महान एकटा नवा कुआं खनवाल गेलक। राजा के आदेश माने का करलक? एकटा नवा कुआं खनवाल गेलक। खनल कुआं महान पानी बहराए ते सात रानी के पूजा करवाए ते पठाले। आ कुआं महान का करलक? पानी बहराए ते सातों रानी के पूजा करते पठालक। सात रानी कुआं के चारधार पूजा करे बैसलें। आ सातो रानी का करलें, कुआँके चाइर धार पूजा करेक बसलें। सब रानीके पेछुए एकुक लग्के राजा लगाए दे रहे आ सब रानीके पेछुए एकुक लग्के राजा पहिले लगाए दे रहे। सात रानी जैसे पूजा करे बैसलें, सबके धक्ली धक्लीके कुआँ भित्रे गिराए देलें आ सबके का करलें, धक्ली धक्लीके कुआँ भित्रे गिराए देलें। तकर बादे कुआँके भाइट देलगेलक। जैसे ही सातो रानीके धक्ली धक्ली कुआँ गिराए देलें, कुआँके का करल गेलक, भाइट देलगेलक। राजा आर पोठी रानी राजपाट देखे लागलन आर आरामसे रहे लागलन। का करे लागलन? आरामसे रहे लागलन। तहरेके कहानी कैसन लागलो जरुर बताबा आ जदि कहानीके तहरेके PDF चाहिए हले कमेंट करबा, हमरे उटाके डिस्क्रिप्सन बक्समे हमरे PDF देदेबी उटाके, तहरे हुआं लैके तहरे पढे पारा। तब तकके खातिर धन्यवाद।